डुबका के कढ़ी बनाए बर एक कटोरी म 4 चम्मच बेसन ले लेहूँ, ओमे डाल दूँ थोड़ा सा नमक अउ थोड़ा सा सोडा, दोनों ला मिला लूहूँ। ओकर बाद थोड़ा थोड़ा पानी डाल के बेसन के घोल बना लूहूँ। बेसन में सोडा मिलाए से डुबका ह नरम बनही। घोल ला जादा पतला या मोटा नइ करत हों, परफेक्ट बेसन के घोल बना के तैयार कर लूहूँ। ओकर बाद एक कटोरा म पानी भर लूहूँ, जेमे टमाटर, मिर्चा, लहसुन, प्याज मन ला धोए बर रख लेहूँ, संगे म मीठा पत्ती अउ धनिया ला घलोक धो लूहूँ। सबो ला धोए के बाद टमाटर, मिर्चा, लहसुन ला काट के रख लेहूँ अउ डुबका के कढ़ी बनाए बर खट्टा वाले मही के इस्तेमाल करत हों। तेल ह गरम हो गे हे, अब डाल दूहूँ 1 चम्मच सरसों, ओकर बाद डाल दूहूँ प्याज, मिर्चा, लहसुन, मीठा पत्ती, सबो ला मिला लूहूँ अउ लाल के होवत ले भूंज लूहूँ। तो एकर हमर प्याज, लहसुन, मिर्चा ह भुंजा गे हे लाल के होवत ले, ओकर बाद डाल दूहूँ टमाटर ला, अउ टमाटर डाले के बाद डाल दूहूँ स्वाद अनुसार नमक। नमक डाले से टमाटर ह जल्दी से गल जाही, तो एकर टमाटर के गलत ले, यानी कि टमाटर के पकत ले बढ़िया से ढक्कन लगा के भूंज लूहूँ। तो एकरा टमाटर ह भुंजा गे हावे। एकर बाद डाल दूहूँ 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर अउ 1 चम्मच मिर्ची पाउडर। सबो ला मिला लूहूँ अउ कम से कम 2 मिनट अउ भूंज लूहूँ। डुबका के कढ़ी बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, अउ झटपट से बन जथे। तो एकरा हल्दी, मिर्चा, धनिया ला भुंजावत 5 मिनट हो गे। एकर बाद डाल दूहूँ एक कटोरी मही। तो डुबका के कढ़ी बनाए बर मैं खट्टा वाले मही के इस्तेमाल करत हों। तो मही ला डाले के बाद डाल दूहूँ थोड़ा सा पानी अउ सबो ला मिला लूहूँ अउ मिलाए के बाद ढक्कन ला ढाँक के बढ़िया से डबका लूहूँ। डुबका के कढ़ी ला हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा पसंद किए जाथे अउ बहुत ही चाव से खाए जाथे। तो एकरा डबके के शुरू हो गे हवे। तो जैसे तेल म बेसन के भजिया ला डालथन, वैसे ही एकरा बेसन के घोल ला छोटे-छोटे भजिया के जैसे डाल देबो। अउ इही ला हमर छत्तीसगढ़ म डुबका के साग या डुबका के कढ़ी कहे जाथे। डुबका ला डालते समय गैस के आंच ला बढ़ा के रखियो, ताकि बेसन ह मत घुले अउ डुबका ह बढ़िया से बन जाए। डुबका ला डाले के बाद 5 मिनट अउ पका लूँ, ताकि डुबका ह अच्छा से पक सके। तो एकरा डुबका ला पकत 5 मिनट हो गे, अब ऊपर से हरा धनिया डाल दूहूँ। तो हे ना संगवारी हो, डुबका कढ़ी ला बनाना आसान। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक कर लूहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। साथ ही संगवारी हो, नवा नवा रेसिपी वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।